श्री सांपुटिक श्री सूक्त। प्रिय दोस्तों नमस्कार। आज के इस वीडियो में हम आपको श्री सांपुटिक श्री सूक्तम का पाठ कराने जा रहे हैं। यह स्तोत्र माता लक्ष्मी को प्रसन्न करने वाला एक ऐसा स्तोत्र है जो दारिद्र्य निवारण के लिए रामबाण की तरह कार्य करता है, जिसके प्रतिदिन के एक पाठ करने मात्र से जन्मों जन्मों की दरिद्रता का विनाश हो जाता है। यह संपुटिक सूक्त 300 गुना अधिक फल देने वाला है। इसीलिए अगर आप दारिद्रता से जूझ रहे हैं, आपको धन की कमी का एहसास हो रहा है, तो आप प्रतिदिन इस संपुटिक श्री सूक्तम का पाठ करिए। और अगर आप ज़्यादा दरिद्रता से जूझ रहे हैं तो प्रतिदिन सिर्फ 9 पाठ संपुटिक श्री सूक्तम का करने से आपको अवश्य ही लाभ प्राप्त होगा। तो चलिए हम संपुटिक श्री सूक्तम का पाठ करते हैं। दारिद्र्य दुख भयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकार करणाय सदार्द्य चित्ता। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः। ओम दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। दारिघ्नदुःखभयहारिणी का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः। ओम दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ओम ताम आवह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः। ओम दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ओम अश्वपूर्वारथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषताम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः। ओम दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ओम कांसोस्मितां हिरण्यप्रकारमार्दां ज्वलन्तीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः। ओम दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ओम चन्द्राप्रभासं यशसा ज्वलन्तीं
श्रियं लोके देवजुष्टामुदाराम् तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां ऋणे दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ उपैतु मां देवशखः कीर्तिश्च मणिनाशः प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ क्षुप्तिं पाशामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नास्याम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वानिर्णुद मे गृहात् दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम् दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ मनसः काममाप्नोतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्त्रस्य मये श्रीः श्रयतां यशः दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः।
ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कर्दमेन प्रजाभूता मये सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे नीच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रायाः कर्णीं यष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो दास्यो सान्विन्देयं पुरुषानहम् दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ यः शुचिप्रयतो भूत्वा जुहयादाज्यमन्वहं सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये
प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। दारिघ्नदुःखभयहारिणी का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ अश्वपूर्वारथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषताम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कांसोस्मितां हिरण्यप्रकारमार्दां ज्वलन्तीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ चन्द्राप्रभासं यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां ऋणे। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः।
दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ उपैतु मां देवशखः कीर्तिश्च मणिनाशः प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ क्षुप्तिं पाशामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नास्याम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वानिर्णुद मे गृहात्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ मनसः काममाप्नोतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्त्रस्य मये श्रीः श्रयतां यशः। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कर्दमेन प्रजाभूता मये सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे
नीच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रायाः कर्णीं यष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो दास्यो सान्विन्देयं पुरुषानहम् दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ यः शुचिप्रयतो भूत्वा जुहयादाज्यमन्वहम् सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह दारिघ्नदुःखभयहारिणी का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ
ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ अश्वपूर्वारथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषताम् दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कांसोस्मितां हिरण्यप्रकारमार्दां ज्वलन्तीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ चन्द्राप्रभासं यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां ऋणे दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ उपैतु मां देवशखः कीर्तिश्च मणिनाशः प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं
ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ क्षुप्तिं पाशामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नास्याम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वानिर्णुद मे गृहात्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ मनसः काममाप्नोतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्त्रस्य मये श्रीः श्रयतां यशः। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कर्दमेन प्रजाभूता मये सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे नीच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रायाः कर्णीं यष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्यचित्ता।
ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो दास्यो सान्विन्देयं पुरुषानहम्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ यः शुचिप्रयतो भूत्वा जुहयादाज्यमन्वहम् सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। दारिद्र्यदुःखभयहारिणीं का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षिभीतिमशेषजन्तोः स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि। श्रीमहालक्ष्म्यार्पणम् अस्तु।